नागराकांटा ब्लॉक के अंतर्गत स्थित बामनडांगा चाय बागान में पश्चिम बंगाल सरकार की महत्वाकांक्षी योजना बिना मूल्य सामाजिक सुरक्षा के तहत एक विशेष सर्टिफिकेट वितरण शिविर का आयोजन किया गया। इस अवसर पर लगभग 300 श्रमिक परिवारों को सामाजिक सुरक्षा प्रमाण पत्र प्रदान किए गए। कार्यक्रम का उद्देश्य चाय बागान में कार्यरत असंगठित क्षेत्र के श्रमिकों को सरकारी योजनाओं से जोड़कर उन्हें भविष्य की सुरक्षा प्रदान करना था। अधिकारियों ने बताया कि इस योजना के अंतर्गत लाभार्थियों को स्वास्थ्य सेवाएं, शिक्षा सहायता, दुर्घटना बीमा और अन्य सामाजिक सुरक्षा सुविधाएं पूरी तरह निःशुल्क उपलब्ध कराई जाएंगी। पंचायत समिति सभापति संजय कुजूर ने इसे सरकार का एक महत्वपूर्ण कदम बताया। शिविर के सफल आयोजन से श्रमिक परिवारों में भारी उत्साह देखा गया और उन्होंने सरकार के प्रति आभार व्यक्त किया। आज हमें बामनडांगा में ऑलरेडी गेलक साल अप्रैल मई महीना में जेमन परमानेंट परमानेंट वर्कर ना लगे, जेकर पीएफ नखे, से मन लगे माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी का निर्देश से लेबर डिपार्टमेंट का अनुसार बिना मूल्य सुरक्षा योजना एक स्कीम निकले, जेमन 18 बरस से लेके 55 बरस तक का आदमी क्यों भी अप्लाई कर सकें। सुविधा का है एकर में, मान लेवा क्यों अगर 18 बरस से इकर अप्लाई कर लाई, वेरिफिकेशन कर लाई, फॉर्म फिलअप कर लाई, उकर बाद में 2-4 बछर में अगर डेथ हो जाए, ऑन the spot 50,000 मिली। प्लस कोई एक्सीडेंट बेनिफिट मिला कल 2 लाख रुपये मिली। प्लस कोई आदमी एखन बीमार हो गया, हॉस्पिटलाइज हो गया, हल उकर मिनिमम एक ठो वेज खर्चा उकर इंश्योरेंस से मिली। दूसरा चीज की आदमी मान ले 40-45 बरस कर आदमी मन ई स्कीम के कर लाए और 60 बरस तक इके चला लाए, मिनिमम 5 बरस चला के। अगर 60 बरस तक चला लाए, मान ले तो 15 बरस चल और उ आदमी के आफ्टर 60 बरस उके कोनो प्रीमियम दे के दरकार ना के, लेकिन उके प्रोविडेंट फंड मिली, पेंशन मिली और बहुत सारा फैसिलिटी मन मिली। तो ये बहुत अच्छा स्कीम है। इकर लागी मन के खाली 30 रुपया साल कर देवे के पड़ी आज रिन्यूअल फी। इकर से इकर बहुत सारा बेनिफिट मिली। आज बामनडंगा में कितना आदमी मन के मिल रहा? आज बामनडंगा टंडो मिला के हमरे के 319 आदमी के हमें सर्टिफिकेट वितरण कर, जेकर ऑलरेडी रजिस्ट्रेशन हो।